रुपया में मन भर मिसल विकास 10 रुपया में एगो किसल उमर बाका चे आइल बिया नाचे कहतिया तनी चिखल 100 रुपया में मन भर मिसल उमर बाका चे आइल बिया नाचे कहतिया तनी चिखल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल 20 रुपया में मन भर मिसल विकास 20 रुपया में मन भर मिसल महालबिया ताजा ऐसन मिहिली ना सुतार हो एक बेरी ले बइहावा ओइ बबारे बहार हो ओइ बबारे बहार हो महालबिया ताजा ऐसन मिहिली ना सुतार हो एक बेरी ले बइहावा ओइ बबारे बहार हो इने उने हाथ खूबे घुसई हो कहतिया तनी सीखल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल 20 रुपया में मन भर मिसल विकास 20 रुपया में मन भर मिसल ऐसन माजा तोहरा कहीं ना भेटाई 4 बजे भोर में ई तो चली जाई ऐसन माजा तोहरा कहीं ना भेटाई 4 बजे भोर में ई तो चली जाई राइटर रोहित रंजित राजा सिकंदर बाबाली एक रिक्स ल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल 10 रुपया में एगो किसल 20 रुपया में मन भर मिसल धमाका रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटिया बाजार।